शैतान यीशु के परीक्षा करुआय। यीशुर बपतिस्मा होयलार तुरतर पाछे पवित्र आत्मा ताके खोमन ने नेला। यीशु हाय ताने 40 दिन आउरी 40 राती रला। हाय समयाने हाय उपास करला। आउरी शैतान यीशु लगे आसी करी पाप करबा काचे हातार परीक्षा करला। पहिले शैतान यीशु के बोलला, जोदी तुई महाप्रभुर बेटा आस, तो ए पोकना के रोटी बनाव, तुई खायबिस। मातर यीशु शैतान के बोलला, महाप्रभुर वचन ने ए लिखला आचे, जीव रबा काचे माने के रोटीर जरूरत नुआय, मातर तीके सबु हाय वचनर जरूरत आय, जोन महाप्रभु तीके बोलुआय। तेबे शैतान यीशु के मंदिरर सबुले डेंग उपरे नेला। हाय ताके बोलला, जोदी तुई महाप्रभुर बेटा आस, तो ए थान ले डोगाव। कसन बोलले लिखला आचे, महाप्रभु तोके उठायबा काचे तार सरगदूत के आज्ञा देसी कि तोर गोड़ के पोकना ना पाओ। मातर यीशु हाय ना करला, जोन शैतान ताके करबा काचे बोली रला। एके छाड़ी हाय बोलला, महाप्रभु सबु गोटोक के बोलुआय, तुई प्रभु तोर महाप्रभुर परीक्षा ना कर। आउरी शैतान ताके मजपुरर सबु राज के दखायला। हाय ताके दखायला कि हाय कतक शक्ति बीता रला, आउरी हाय कतक संपन्न रला। हाय यीशु के बोलला, मुई तोके ए सबु देबी, जोदी तुई मांडी के टेकी करी मोर उपास करले। यीशु जवाब देला, हे शैतान, मोर लगले जा। महाप्रभु वचन ने हाय लोग के आदेश देउआय, मोर प्रभु महाप्रभुर भजन कीर्तन करा। महाप्रभुर रूप ने केवल आके ही आदर करा। यीशु शैतानर परीक्षा ले ना हारला। एकासे शैतान तार लगले गला। तेबे सरगदूत आसी करी यीशुर सेवा करलाय।